1 2 3 4 5। अंजलि, देखे में तो वो लोग कंगाल लागत रहले, लेकिन पैसा पर्स में बहुत रखले बाड़े। उहे पैसा के ऐसन मर ली जा कि दोनों के पता भी ना चलल। बाकी ओकरा चलते हमनी के अपन ओट के कचुम्बर भी तो बनावे के पड़ल। अच्छा देखी तो पर्स में और का बा? ई का ह? का भइल नैना? हम तो सांप के बिल में हाथ डालले बानी। जेकर हम पर्स चोरी कईनी उ त पुलिस बने वाला बा। का? हाँ, तू अपन पर्स चेक कर। कहीं वो भी तो पुलिस बने वाला नहीं खे। ई हो पुलिस बने वाला बा। अब का होई? होई का? पैसा रख लियल जाए और पर्स फेंक दियल जाए। ना ना, हमनी के चोरी करेनी एकर मतलब ई ना केहू के जिंदगी खराब कर दी। हमनी के पर्स लौटा दिहल जाई। सही कहा तारू, दोनों के घर के पता भी लिखल बा। चल के नाता जोड़ के दे दिहल जाओ। हाँ ठीक बा। तो काले उनकर घर चले के बा। अर्जुन, अर्जुन, अर्जुन। गोर लागत आनी माई। खुश रहो बेटी। बाकी के बड़ तू? हम राउर होखे वाली पतो है। पतो? हाँ। बाकी अर्जुन तो तोरा बारे में हमनी से कुछ नहीं के कहलस। माई, भैया तो बड़ा छुपा रुस्तम बाड़े। इतना सुंदर भौजी के पता ना कहाँ छुपा के रख ले रहले अब तक। अच्छा ठीक बा। हाँ तू ऐजा रुका, हम आवतानी। हाँ जी हाँ चलो माई। चलो। अर्जुन। हाँ माई। तू इतना बड़ बात हमरा से छुपौला, ई ठीक ना कैला बेटा। कैसन बात? ई तू का तारू? ई है कि तो हमरा से ई छुपौला कि हमरा खातिर एगो सुंदर सुशील पतो चुन ले बाड़ा। हाँ? पतो? अरे माई, तू ई का तारू? तू पगला गेल बाड़ू का? अरे भैया रहे दी, अब सब पोल खुल गइल बा तोहार। माई चला। चल और आरती ले ले। ठीक बा माई। अरे माई। बेटी। हाँ भौजी। अरे अरे माई माई माई, अरे तू हमरा घर में डाका डाले आगे बाड़ू? हाँ? अरे माई तोर पतो ना हिया। अरे इते चोटिन है चोटिन। अच्छा ई चोटिन बिया? त ई चोटिन हमरा के पसंद बिया। अरे माई। माई भौजी हमरो के पसंद है। अरे तू चुप। सुनी जी, राउर पर्स काल छूट गइल रहे, उहे देवे आइल बानी। माई हमरा के देर होता, हमके मंदिर जाए के बा। मंदिर? जा बिटिया। हाँ जा। चलत हई। हाँ। देखला कितनी संस्कारी पतो बिया हमार। बात करत बड़ा। चल। चला माई। सूरज! जी बाबूजी। तू ये लड़की कह रहल बिया कि हमार होखे वाली पतोह बिया। ना बाबूजी, ये झूठ बोलतिया। ये चोट्टी ना चोट्टी। नालायक, आज तो सच बोल। वैसे ये लड़की हमरा पसंद बिया। का? सुनी जी, काल राउर पर्स छूट गइल रहे। उहे देवे आइल बानी। अच्छा बाबूजी, हम चलत हई, हमके मंदिर जाए के बा। प्रणाम। देख लड़की के संस्कार देख। गधा, अब तो कम से कम शादी कर ले। ई घर बसाई कि घर उजाड़ी, जरूर कोनो न कोनो के मंदिर में बकरा बनाई।
अर्जुन भाई एक बात कही कहा तोहार वाली जो माल है ना बड़ी चौचक बिया। अरे तोरो वाली कम नहीं खे फुलझड़ी बिया फुलझड़ी। ए हमार राजा, ए हमार करेजा अरे तू लोग ऐसे क्या कर रहल बाड़ू? चोरी करे आयल बानी जा। ओहो रुपया पैसा ना, दिल चुरावे आयल बानी। काहे से कि तू लोग हमनी के दिल चुरावले बाड़ा। ए, हमने के लगे फालतू टाइम नहीं के। बाकी हमनी के लगे तो टाइम बा। ए हमार राजा, हैं? तोहर माई हमके अपन पतो बना ले बानी। अच्छा? अब तू हो हमके अपन दिल के रानी बना ल राजा। ये पूरा जवानी हम तोहरे हवाले कर देले बानी। अच्छा फालतू बात करे थी। माई, अरे बेटा, अरे माई अरे, माई अरे, माई माई बाप, हम गिर माई। जाए पगला कहीं के। अरे माई, आज हमरा से सूरज फिर हार गइल। बस अपना दोस्त से हार जानी, बाकी कौनो में इतना ताकत नहीं के जे हमरा के हरा सके। सही कहनी। अब हमरा दोनों भाई के तो पुलिस बने से केहू न रोक पाई। अपन प्यारी बहन के डोली में विदा करके ही वर्दी पहिरब हम। का भैया? हाँ, बहन के सगाई तो हो गइल बा, बस कुछ ही दिन ब्याह के बाकी बा। छोड़ी ना भैया ये सब बात के। अच्छा बेटा, चला अपना बाबूजी से भी तो आशीर्वाद ले ला। ठीक है माई, चला। चला माई। बाबूजी, राउर वर्दी के कसम खा के कहता नहीं कि हम एक दिन राउर सपना जरूर पूरा करें। काकी काकी, अर्जुन भैया, सूरज भैया, आज दुर्गा माई के विसर्जन होने वाला बा, जल्दी आवा, तोनी लोग के नाचे गावे के बा। अरे आवता निसन। बेटा तू लोग तनी जल्दी से तैयार हो जाता। अच्छा। दुर्गा माई के विसर्जन होके जाता और हर साल की तरह इस साल भी तोहनी के नाचे गावे के बा। हाँ चल ठीक है, जल्दी चल, चल चल। चल। लड़ाईला अखियां ए लौंडे राजा, लड़ाईला अखियां ए लौंडे राजा, सटाईला सटाईला छतिया ए लौंडे राजा, सटाईला छतिया ए लौंडे राजा, लड़ाईला अखियां ए लौंडे राजा, लड़ाईला अरे साला, हमरा दुकान पर हाथ लगौले। दुकान पर ना, हम अपना सामान पर हाथ लगेनी। सामान? हाँ। अरे साला औकात में रह साला, ना तो मारा एक लपड़ साले, एक बिताओ ठूठ हो जीवो साले। ये हमार सामान है, ये हमारा अधिकार बाटे। तू के लगाई का एक थप्पड़? ना थप्पड़ ना, हमरा प्यार चाहिए। ये बतावा का छोट आदमी के सीना में दिल ना होला? होला। होला नु, त का ओकरा प्यार करे के हक ना होला? होला। होला नु, त का तोरा से प्यार करके हम कोनो गुनाह कैनी? हां ना ना नु, मतलब तू हमरा से प्यार कर लू? ए हमें थोड़े कहनी है। अरे झरेली, तरह के बात के जाल में फंसा रहा बा। ए हम इतना आसानी से केहू के बात के जाल में फंसे वाली नहीं थे। ए झरेली, हमरा प्यार के जाल में फंस ना जा। का? ना झरेली, हम तोरा के अपन जान से ज्यादा प्यार करेनी। ए झरेली, हम एकरा मूड़ी पर हाथ रख के चिड़िया काटा दी कि हम एकरा से ज्यादा तारा से प्यार करिले। अरे ना ना झरेली। अच्छा ठीक बा, प्यार तो हम केहू एक से कर सकीले। हाँ। तो तू दोनों फैसला कर ला कि हमार भतार के बनी। हम पहले फैसला करा। अच्छा सुना, फैसला तो हो जाई, तनी अपना प्यार के प्रसादी हमनियों के पियाओ ना। प्यार के प्रसादी? हाँ, अपन दूधवा पियाओ ना। अरे अरे डिब्बा वाला दूध के कहानी है, डिब्बा वाला। ई दूध तो खाली हमार दूगो शेर खातिर बा। हमनी के और ई हमार दूध पी के उ दोनों शेर सवा शेर हो जाई हैं। वो देखा झरेली सामने भी है। कबाब में हड्डी आ गई। अरे झरेली, सवेरे से एक्सरसाइज करके बहुत थकल बानी, तनी दूध पिया दे, ताकत आ जाई। पियावत बानी, हमारी दूध पी के दोनों एक दिन बड़का दरोगा जरूर बनबा। इतना दूध तू दे लुआ का? हम ना,
हमार भैंसिया। अरे जरेली हमने तो मजाक करते नहीं है, चला दूध पिया था।